अस्मे रुद्रामे हना पर्वतासो वृत्रहत्ये बरहूतौ सजोघाः जहा शब्दो सते स्तुवते धाई वज्र इंद्र ज्येष्ठा असमाव अवन्तु देवाः शन्नो देवीरविष्टय आपो भवन्तु पीतये शञ्जोरविस्रवन्तु नः अतुलितबलधामं हेमशैलाभदेहम् दनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः। प्रातः पूजनार्थे गन्धाक्षतपुष्पैः सम्पूज्य अथ धूपः वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्ध उत्तमः आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। धूपमाघ्रापयामि साज्जन्यवर्तिसंयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापः दीपं दर्शयामि दीपानान्तरेण उपहार नैवेद्यं निवेदयामि। चतुरस्रमण्डलं कृत्वा तदुपरि नैवेद्यपात्रं निधाय गायत्रीमन्त्रेण पात्रान् प्रोक्षयेत् धेनुमुद्रां प्रदर्शयेत् सत्यं वरदेन परिखिञ्जामि नैवेद्यं निवेदयामि। ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः। नैवेद्यमध्ये वाणीयं समर्पयामि पुनर्नैवेद्यं निवेदयामि। ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः। नैवेद्यं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि अथ मंगल आरार्तिक्य दीपं दर्शयामि। शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रमावर बाबा रमावर साई बाबा रमावर शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा याहो याहो अवघे जन करू बाबांचे वंदन साईचे वंदन करू बाबांचे वंदन गणो म्हणे बाबा साई धाव पाव माझे आई पाव माझे आई धाव पाव माझे आई। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय।
ఓం శ్రీ మహాగణాధిపతే నమః. ఓం శ్రీమాత్రే నమః. దేవాయ నమో మహాలక్ష్మీదేవి నమో శ్రీ మహావిష్ణువే నమః. ఓం బ్రహ్మ విష్ణు మహేశ్వర స్వరూప శ్రీ దత్తాత్రేయాయ నమః. శ్రీ దత్తా శరణం మమ. శ్రీ పాండురంగాయ నమః. శ్రీ పాండురంగా శరణం మమ. ఓం నమో నారాయణాయ నమః. భగవతే వాసుదేవాయ నమః. గోవిందాయ నమః. అనంత పద్మనాధీశ్వర అచ్యుతాయ నమః. పద్మనాభామోదయాదివాయ నమః. దక్షిణధర్మధర నమః. శ్రీ విశ్వవసనామ సంవత్సరే దక్షిణాయనే हिमवंत ऋतुवो मार्गशिरमासे शुक्लपक्षां शुभवासर्या नमस्तिरवासरे शनिवार शनेश्वरवारे हनुमानवार रेणुका माधवार शुभवार शुभनक्षत्र शुभदितो प्रातःकालः समर्थ सद्गुरु श्री शिरडी साईनाथ महाराज की जय। ओम आंजनेयं महावीरं ब्रह्म विष्णु शिवात्मिकं तरुणार्कप्रभं शांतरामदूता नमाम्यहं। जय पंढरपुर पांडुरंग भगवान की जय। ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवृद्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं श्रियकान्ताय कल्याणनिधेर्दिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं। जय बोलो साई बाबा की जय।